लभोला करी हो काला से चाहन मारी में आवये प्यारी हम घुमा दी मोतिहारी में। आवये प्यारी हम घुमा दी मोतिहारी में। तो का हाल बा भाई लोग, उम्मीद करते बहुत ही बढ़िया हो लोग, बहुत ही मस्त हो लोग। तो भाई लोग आज फाइनली प्रिजल प्रिंस जी के गाना आ गल बा, जौना गाना के नाम बा घुमा दी मोतिहारी में। तो अभी तक तू लोग नहीं देख ले तो जा पहले गाना के सुना। छोड़ दी हो जींस जान चले आई हो साड़ी में, आवये प्यारी हम घुमा दी मोतिहारी में। और आप लोग को बता दी कि गाना के बहुत ही मेहनत करके शूट कर गल बा, अलग अलग लोकेशन पर शूट कर गल बा। और ये गाना के समथिंग शूट करे में 3 दिन लागल बा भाई लोग। 3 मिनट के गाना के शूट करे में 3 दिन लागल बा। बहुत ही खतरनाक तरीके से शूट करल बा ये गाना के। और ये गाना बाकी जगह ना, अपना मोतिहारी जिला के ही अंदर इस शूट करल गल बा गाना के। मोतिहारी जिला के अंदर बहुत सारा गांव बा जहाँ के कुछ ना कुछ चीज़ फेमस बा। तो हर जगह ये गाना के शूट कर गल बा, बहुत मेहनत करके शूट कर गल बा। गाना भाई लोग कसम से कहते नहीं ब्लास्ट गाना बा, पूरा ब्लास्ट। तो जाई लोग आप लोग गाना के सुनी पहले। और आप लोग को बता दे कि गाना के गैले बड़न एकदम नया सिंगर सूरज सीतम जी ये गाना के गैले बड़न। और ये गाना के लिखले बड़न भाई लोग प्रिजल प्रिंस जी। प्रिजल प्रिंस जी ये गाना के लिखले बड़न और उनमें एक्ट भी कैले बड़न प्रिजल प्रिंस और मनीषा गुप्ता। आप लोग देखी पहले वीडियो के, बहुत ही खतरनाक वीडियो शूट कर गल, बहुत मेहनत करके शूट कर गल बा। और वीडियो क्वालिटी बहुत हार्ड बा। तो भाई लोग एमे सारा लोग बहुत ही दिलो जान से मेहनत कैले बा, तभी गाना जाके इतना ब्लास्ट बनल बा। तो आप लोग से उम्मीद बा कि आप लोग ये गाना के सुनम और प्यार दे। हम तो जाइए आप लोग ये गाना के सुनी और ढेर सारा प्यार दी, आशीर्वाद दी, भाई के सपोर्ट करके आगे बढ़ाई गाना के। और तो ये चैनल के सब्सक्राइब कर ली, कहे कि हर चीज़ की जानकारी ये चैनल पर आते रही आप लोग के देखे खातिर। तो आप लोग ये चैनल के सब्सक्राइब करी, लाइक करी, शेयर करी, सपोर्ट करी भाई के। लव यू। जय हो भोजपुरी समाज।